दादू मां रिपोर्ट कर रहा है हवलदार अली बबर। दादू में अमन व अमान जी सूरत हाल ऐं शहर में पुलिस की मौजूदगी के जांचण लाइ SSP दादू पारां शहर ऐं भर वारनि इलाक़नि जो गश्त पुलिस नफ़री के ब्रीफिंग ॾेई सख़्त हिदायतूं जारी कयूं वयूं। SSP दादू कैप्टन रिटायर्ड अमीर सऊद मक्सी शहर जो सरप्राइज़ गश्त कंदे दाख़िली रस्तनि ते क़ाइमु कयल चेकिंग पॉइंटुनि हाईवे ऐं शहर अंदरि मुक़रर पुलिस गश्त ऐं पैकेटुनि जो जाइज़ो वरितो। शहर में हिफ़ाज़ती इंतज़ामनि जो जाइज़ो वठण बैदि SSP दादू गश्त ऐं तकिड़े रद्द अमल लाइ मुक़रर मददगार 15 जे जवाननि खे SSP ऑफिस तलब करे खेनि ब्रीफिंग ॾिनी। SSP दादू समूरनि अहलकारनि ऐं उन्हनि जे इंचार्जनि खे सख़्तीअ सां हिदायतूं ॾींदे खेनि टर्न आउट बहितर रखण ऐं शहर में मुअसर मौजूदगी यकीनी बणाइण जो हुकुम ॾिनो। खेनि खे अमन व अमान बहाल रखण लाइ पंहिंजी ड्यूटी पॉइंटुनि ते वधीक होशियार ऐं चाको चौबंद रहण समेत मशकूक माण्हुनि ते गहरी निगाह रखण जी सख़्त हिदायत कई ऐं खेनि चयो त अमन दुश्मन अंसरनि ख़िलाफ़ फौरी ऐं बिला तफ़रीक़ कार्रवाई अमल में आंदी वञे। उन में कंहिं बि क़िस्म जी कोताही नाक़ाबिले बर्दाश्त हूंदी।